झारखंड में कुर्मी समाज के एसटी में शामिल करे लागी खूब बहुत बड़ा 20 सितंबर के रेल रोको प्रोग्राम होतई। ओकरा में काफी भीड़ जुटे के और काफी प्रोग्राम के सफल होवे के उम्मीद कइल जा रहे है। ओकरा में झारखंड लोकतांत्रिक क्रांतिकारी मोर्चा के विधायक जे हथिन डुमरी के और केंद्रीय अध्यक्ष भी हथिन। तो उनका कहल जा रहा है कि जे संगठन कुर्मी संगठन के जे सब मुखिया नेता हथिन वो कह रहलथिन ने कि जयराम महतो के भी शामिल होवे के ऐसन बात कहल जा रहा है कि हो सका हथिन, क्योंकि समर्थन दे रहलथिन। वो आसू पार्टी के सुप्रीमो हथिन सुदेश महतो भी समर्थन दे रहलथिन। उनकर पूर्व विधायक लंबोदर महतो हथिन वो समर्थन दे रहलथिन। वो कुर्मी जे झारखंड के हथिन वो उनकर दावा है कि 1913 से पहले से वो हथिन आदिवासी एसटी में हथिन। लेकिन 1931 के नोटिफिकेशन में भी उनकर जिक्र है, हटा देवल गए 1950 के आसपास। तो वो अपन अधिकार लगी आदिवासी में शामिल होवे मिनिस्ट्री में शामिल होवे लगी, ताकि जे आदिवासी के सुख सुविधा और जे माने आरक्षण मिल रहे ओकरा से अभी वंचित हथिन कुर्मी समाज के सब। तो वही लगी जे है वो रेल रोको प्रोग्राम हो रहे कुर्मी संगठन के तमाम नेता हथिन, जिसमें कुर्मी समाज बहुत बड़ा समाज है। एक तो कहल जा सका है कि उड़ीसा में भी उनकर आदमी हजारों लाखों की संख्या में हथिन, बंगालों में हथिन, पश्चिम बंगाल में हथिन और झारखंड में तो है ही हथिन। तो एकरा में 3 स्टेट में ये प्रोग्राम रेल रोको प्रोग्राम होते 20 सितंबर के। अब उम्मीद कल जा रहा है कि जयराम महतो जे जेल कैंप के केंद्रीय अध्यक्ष हथिन, आसू पार्टी के सुप्रीमो सुदेश महतो जब समर्थन देवे के वादा कलथिन, मादा मने कहलथिन कि समर्थन समाज पहले जमात बाद में, माने राजनीति बाद में समाज पहले जरूरी है। तो ओकरा में साफ दिख रहा है कि प्रोग्राम बहुत सफल होवे के उम्मीद है। काहे कि नेतृत्व जब साथ देवे के बात कह दिल के है तो एकर मतलब जे समर्थक हथिन, जे कार्यकर्ता हथिन वो शामिल होबे करथिन, चाहे जे भी हो। अब जब समाज के बात पहले है और आज की तारीख में अपना अधिकार लगे आवाज उठावे के और साथ देवे के और साथ मिलके चले के संविधान भी कहे कि संविधान में भी व्यवस्था है कि अपनी बात अपनी उपेक्षा अपने समाज की चिंता को उठावल जा सकता है। तो वही में उठा रहलथिन है। अब एकरा लेकर के आदिवासी समाज के नेता बड़ी नाराज हथिन। वो कह रहलथिन है कि निशा भगत जे जेल के में हलथिन उनका यही चलते हटा देवल गए। निशा भगत जयराम महतो के पार्टी में हलथिन, उनका यही चलते हटा देवल गली कि हलथिन हल कि कोई माइका लाल नहीं है जो कुर्मी को जो है वो एसटी में शामिल कर सकता है। तो ये बहुत बड़का बयान हल, इस तरह के बयान न देवे के जरूरत हल। ये तो तय करते केंद्र सरकार, लोकसभा में तय होता है, राज्यसभा में तय होता है, ऊपरी अदालत में तय होता है। ओकर बाद जो है वो केंद्र सरकार फैसला करती, राज्य सरकार अनुशंसा करती। तो इतना कुछ प्रक्रिया है, लेकिन उनका हटा देवे गली ओकर बाद जो है वो अभी मामला उठल है, काफी एकदम गरम मामला है। अब आदिवासी समाज के नेता भी ये प्रोग्राम के विरोध में कई प्रोग्राम करे के उनकर अपना योजना है, घोषणा है कि वो विरोध प्रदर्शन करथिन कि कुर्मी के जो है वो एसटी में न शामिल किया जाओ। एकरा लगी उनको प्रोग्राम है। वो 14 तारीख के प्रोग्राम बनेलथिन अजय तिर्की जे हथिन नेता, केंद्रीय सरना समिति के जे बड़का नेता हथिन, तो वो बोलेलथिन है। तो इस तरह से और भी संगठन के उम्मीद है कि बुलावल आदिवासी समाज जो बुला रहलथिन। अब एकरा में मूलवासी आदिवासी के उद्देश्य रहे होवे के चाह लेकिन झारखंड में मिलजुल करके झारखंड के उन्नति तरक्की लगी। जे वंचित है कुर्मी समाज अगर वंचित है मैंने सुख सुविधा से उनका साथ देवे के, एकरा में तो आदिवासी समाज के अधिकार लेवे के बात और हक लेवे के बात न वो अपन अधिकार लगी केंद्र सरकार से उनका जो पहले अधिकार मिलल है ओकरा लगी बात कर रहलथिन। लेकिन अब लग रहा है कि कहीं ना कहीं ये
ये पॉलिटिकल एक तरह से एक इशू होते जा रहे है कि पॉलिटिकल एक मुद्दा बनते जा रहे है। लेकिन अब 21-20 तारीख वाला प्रोग्राम पर ही निर्भर करा है कि आगे के कुर्मी समाज के लेकर के आगे किस तरह के राजनीति होते है। एसटी में उनका शामिल होवे के जो प्रक्रिया है शुरू होगा है कि ना, ओकरा पर पूरा पार्टी के नेता और जनता के और कुर्मी समाज के लोग कैसे एकजुट होगा हथिन, ई देखे के पड़ते ही। 21 बीस 20 सितंबर के जो प्रोग्राम है ओकरे में पता चलती कौन कौन नेता शामिल होवत हथिन, कौन कौन नेता ना शामिल होवत हथिन, आ काम ऐसे जो ओकरा में निकला है। जोहार, नमस्कार।